चारिआड केवल पानी आउ पानी ना अच्छी रहिबाकू मुंड उपरे छात ना अच्छी रंधा बड़ा करी खाइबाकू सुविधा निजर भाग्य को आदरी पानी घेर दिन काटुछंती बन्या विपन्न आउ ए दुर्दशा भितरे गोटे ट्राक्टर डाला साजी जनकर शोइबा घर रोसई घर आ जीवनर सहारा। यही करुण दृश्य होउछि जाजपुर जिला बिंझारपुर ब्लॉक अंतर्गत हलदीडीह पंचायतर फलपुर ग्राम। बन्यार कराल रूप जोगु आज असहाय होई पड़िछंती एई गाँर अभिमन्यु जेना और तांको परिवार। घर भितरे पानी पशि जिबा परे रहिबा असंभव होई पड़ितला। चारिआडे विषाक्त साप और पानीर भय। शेषरे आउ किछि उपाय न पाई निजर गोटे मात्र संबल एई ट्राक्टर डाला उपर ही निजर आश्रयस्थली बनाइछंती अभिमन्यु। दिन हेउ कि राति खरा वर्षा आ मशांकर दाउ भितरे ट्राक्टर डाला उपर ही काटुछंती परिवार दिन राति। छोट छोट पिलांकु धरी एपरी अवस्था रे दिन काटिबा केते कष्टकर ताहा केवल एई परिवार ही अनुभव कर परछंती। अभिमन्यु जना बन्या हैछि त मा घर पानी पसि हैछि जंगे पानी हम घर भितरे किंतु से पुओ गोटे ट्रैक्टर चलौतला से ट्रैक्टर आनिकी आमे रहिछु न मच बंधे रहता तो किंतु ट्रैक्टर आनिकी से मते हां डाला रे जा मिलुची चूड़ा चाउल चाउल तो मिलने चूड़ा मुड़ी जा खाद्य आउचे से खाई रही रोषे कर बाट नहीं जाला चुली आमर नहीं जंगे पानी घर साप 3-4टा साप मो घर बाहरी चले डाला पर पुओ बहु रोचंती मु भी रोचे आउ 2-4टा छुआ रोचंती। जाजपुर पार्थसारथी बारिक रिपोर्ट न्यूज टेक्स ओडिया।